अस्सलाम वालेकुम, छा हाल आहे? ख़ुशि आहियो? अॼु असां कंदासीं ऑक्सफोर्ड प्रैक्टिस ग्रामर जी जेका सीरीज़ असां शुरू कई आहे उन जो यूनिट 2 सेंटेंस स्ट्रक्चर। सेंटेंस ज़ाहिरी ॻाल्हि आहे, उन जी बनावट हूंदी आहे, सेंटेंस कीअं ठहंदो आहे, उन में कहिड़ा कहिड़ा हिसा हूंदा आहिनि ऐं सेंटेंस छो ठहंदो आहे उन जे मुतलिक़ इन ऑक्सफोर्ड प्रैक्टिस ग्रामर में हिकु इहा ख़ासियत वॾी आहे त इन्हीअ में हिकु सीन था ठाहिनि, हिकु स्टोरी था ठाहिनि, हिकु डायलॉग जे शिकिल में कुझु सेंटेंसिस ॾिना था वञनि ऐं उनखे पोइ वरी इंटरप्रिट कयो थो वञे त जीअं तव्हांखे सवलाईअ सां हर शइ सम्झ में अची वञे। ठीकु आहे, त पोइ आहे सेंटेंस स्ट्रक्चर, यानी जुमिले जी बनावट। जुमिले में छा हूंदो आहे? सब्जेक्ट हूंदो आहे, वर्ब हूंदो आहे, ऑब्जेक्ट हूंदो आहे ऐं ETC इनखे न पढ़ंदा कयो, इनखे चइबो आहे एटसेट्रा, यानी वग़ैरह वग़ैरह। हाणे सब्जेक्ट फाइल हूंदो आहे, बिल्कुलु बिल्कुलु। वर्ब, हाणे वर्ब हिते लिखियो वियो आहे, वर्ब ॿिनि क़िस्मनि जा थींदा आहिनि। हेल्पिंग वर्ब बि थी सघे थो ऐं तव्हांजो हिते मेन वर्ब, यानी मददगार फेल प्लस में मुखिया फेल बि थी थो सघे। उन खां पोइ आहे ऑब्जेक्ट, ऑब्जेक्ट यानी मफ़ऊल। हाणे मफ़ऊल खां पोइ वरी ॿियूं शयूं बि हूंदियूं आहिनि, उनखे असां सिखंदासीं त ॿियूं कहिड़ियूं कहिड़ियूं शयूं हूंदियूं आहिनि। हाणे अचो त इन्हनि जी जेका स्टोरी आहे उहा स्टोरी ॾाढी भली आहे। ॾिसो त ही कुझु दोस्त आहिनि पाण में जेके पियानो ॾाकण खां मथे खयूं था वञनि ऐं पियानो जी हे नंढड़ो को कोन्हे कीबोर्ड, हीउ जेको आहे सो ग्रांड पियानो आहे, हीउ वॾो पियानो हूंदो आहे ऐं ॻोरो आहे ॾाढो। पोइ उहो जॾहिं खयूं था वञनि, ॻीलींदा था वञनि त पोइ छा था महसूसु कनि, उन खे हिननि डायलॉग्स जी शकिल में लिखियो आहे ऐं उन्हनि खां पोइ इन्हनि डायलॉग्स खे डिस्कस कयो अथऊं त इन्हनि डायलॉग्स खे कीअं कीअं या छो छो या छा छा चयो थो वञे। ठीकु आहे, त हाणे आहे छा? माइक एंड हैरियत आर मूविंग देयर पियानो अप स्टेयर्स। माइक एंड हैरियत पंहिंजो पियानो ॾाकणनि खां मथे खणी वञी रहिया आहिनि। टॉम, मिलेनी एंड डेविड आर हेल्पिंग दम। हिन जा जेके प्यारा दोस्त आहिनि जेके, उन्हनि जो नालो छा आहे? टॉम आहे, मिलेनी आहे ऐं डेविड बि उन्हनि जी मदद करे रहिया आहिनि, जीअं तव्हां असां हिक ॿिए जी मदद कंदा आहियूं। हाणे उन खां पोइ आहे आई नीड रेस्ट। ऐं मां थकिजी पियो आहियां, ज़ाहिरी ॻाल्हि आहे, हेॾो पियानो ॻीलियो अथऊं ॾाकणनि ते, त चवे थो आई नीड रेस्ट, मूंखे आराम जी ज़रूरत आहे। इट्स गिविंग मी बैक पेन। ऐं मूंखे पुठीअ में सूर थी रहियो आहे, थींदो आहे न तव्हांखे बि सूर। माय आर्म्स आर एकिंग। ॿी वरी दांह थी करे त मुंहिंजूं ॿाहूं सूर करे रहियूं आहिनि। दिस पियानो इज़ हैवी। ही पियानो बा ॾाढो ॻोरो आहे। इट्स ऑन माय फुट। अरे मुंहिंजे पेर ते अची वियो आहे, पेर ते। हाणे इहे हिन डायलॉग्स जेके हिननि पाण में ॻाल्हाया आहिनि। हाणे अचो त इन्हनि खे सिखूं त इन्हनि में छा छा इस्तेमालु थियल आहे ऐं कहिड़ियूं कहिड़ियूं शयूं इस्तेमालु थियल आहे। ठीकु आहे, हाणे ताईं अचो। 1. सेंटेंस स्ट्रक्चर। पहिरियों, जुमिले जी बनावट। द पार्ट्स ऑफ अ सेंटेंस आर द सब्जेक्ट। जुमिले जा कहिड़ा हिसा हूंदा आहिनि? सब्जेक्ट हूंदो आहे, वर्ब हूंदो आहे, ऑब्जेक्ट हूंदो आहे, जेके असां मथे पढ़ियासीं। मुखिया फेल बि हूंदो अथसि, मफ़ऊल बि हूंदो अथसि, कॉम्प्लीमेंट। हाणे कॉम्प्लीमेंट यानी को वधाव, उहो वधाव जुमिले में कयो वञे जेको जुमिलो पोइ वरी पूरी माना ॾेखारे। हेठि असां हिनखे सिखूं था त कॉम्प्लीमेंट्स आहे छा। एंड एडवर्बियल ऐं ज़र्फ़ जो वधाव या ज़र्फ़ी वधाव, ज़र्फ़ी चइजोसि, बर्फ़ी न चइजोसि। अ स्टेटमेंट बिगिन्स विद द सब्जेक्ट एंड द वर्ब। जेके बयान आहिनि, यानी जेको बयान आहे
उहो छा सां शुरू थींदो आहे? सब्जेक्ट सां यानी फाइल सां, द वर्ब ऐं कंहिं फेल सां. There are 5 main structures which we can use to make a simple statement. मुख़्तलिफ़ पंजनि क़िस्मनि जूं बनावटूं हूंदियूं आहिनि जेके असां मुख़्तलिफ़ स्टेटमेंट्स में यूज़ कंदा आहियूं. हाणे पहिरीं आहे सब्जेक्ट प्लस वर्ब. My arms are aching. ॾिसो था इन मां पोयों जेको जुमिला असां पढ़ी आयासीं, ओ हे अथव my arms are aching. My arms are aching. मुंहिंजूं ॿाहूं सूर करे रहियूं आहिनि. हाणे my arms छा थियो? सब्जेक्ट थियो. verb are aching. are बि verb आहे, aching बि verb आहे, यानी helping verb ऐं main verb जो बिल्कुलु इज़ाफ़ो थियल आहे हिते. something subject, happened verb. क्लियर थी वई ॻाल्हि? हाणे अचो त इन जे ॿी पॉइंट खे डिस्कस कयूं. ॿी पॉइंट में फॉर्मेशन कहिड़ी अथसि? सब्जेक्ट प्लस वर्ब प्लस ऑब्जेक्ट. आई नीड अ रेस्ट. मूंखे आराम करण जी ज़रूरत आहे या मूंखे आराम जी ज़रूरत आहे. 5 people are moving the piano. 5 ॼणा या 5 माण्हू पियानो खे खणी रहिया आहिनि या पियानो हिकु तरफ़ खां ॿी तरफ़ खणी रहिया आहिनि. द सब्जेक्ट एंड ऑब्जेक्ट कैन बी अ पर्सन, फाइल या मफ़ऊल. उहो को ज़मीर थी सघे थो. ईजी मीन्स एग्जाम्पली ग्रेशिया. आई यानी मां और अ नाउन फ्रेज या को नाउन जो फिक्रो भी थी तो सके. नाउन जो फिक्रो. नाउन जो फिक्रो कीअं आहे? द पियानो. द लॻल अथसि ऐं पियानो लॻल आहे, यानी हिक खां वधीक लफ़्ज़ गॾियल आहिनि, उन जे करे हिनखे नाउन फ्रेज चयो वेंदो. द पियानो, उहो पियानो. नंबर 3 सब्जेक्ट वर्ब कॉम्प्लीमेंट. उहो हिते चयो अथव वधाव. जुमिले जो वधाव यानी वधाव करे जुमिले खे पूरो कयो वेंदो आहे. मिसाली ॻाल्हि, दिस पियानो इज़. हाणे इज़ ते जेकॾहिं असां ख़तमु कयूं त जुमिले जी काई बि माना नथी थिए. दिस पियानो इज़ हैवी. ही पियानो तमामु ॻोरो आहे, वज़नी आहे. हाणे इन खे कॉम्प्लीमेंट, हैवीअ खे कॉम्प्लीमेंट चइबो आहे. छाजे करे? त इहो मफ़ऊल कोन्हे, इन ते को कमु नथो थिए, यानी कम जो असरु नथो थिए. उन जे करे इनखे असां फाइल नथा, उनखे असां फाइल यानी नथा चई सघूं, ऑब्जेक्ट इनखे नथा चई सघूं. इट वॉज़ अ बिग प्रॉब्लम. इट वॉज़ अ बिग प्रॉब्लम. बिल्कुलु इट सब्जेक्ट आहे, वर्ब वॉज़ आहे ऐं अ बिग प्रॉब्लम कॉम्प्लीमेंट आहे. हाणे हीउ जेको वर्ब आहे इज़ वॉज़, इनखे टू बी वर्ब्स बि चई सघो था तव्हां. टू बी वर्ब्स या इनखे बी वर्ब्स बि चइबो आहे या इनखे लिंकिंग वर्ब्स बि चइबो आहे. वधूं अॻिते. अचो साईं, अचो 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 अचो. द कॉम्प्लीमेंट कैन बी एन एडजेक्टिव. हाणे कॉम्प्लीमेंट या त सिफ़त थी सघे थी, एग्जाम्पल ग्रेशिया हैवी ॻोरो, और अ नाउन फ्रेज या को इस्म जो फिक्रो, एग्जाम्पल ग्रेशिया अ बिग प्रॉब्लम, हिकु वॾो मसइलो. द कॉम्प्लीमेंट ऑफन कम्स आफ्टर बी. कॉम्प्लीमेंट यानी जेको जुमिलो जो वधाव आहे उहो घणे क़दुरु, घणे भाङे छा खां पोइ इस्तेमालु थींदो आहे? बी वर्ब खां पोइ. जेको टू बी वर्ब आहे इनखे बी वर्ब बि चइबो, लिंकिंग वर्ब बि चइबो, इन्हनि खां पोइ. इट कैन ऑल्सो कम आफ्टर. उहे पिण छा खां इस्तेमालु पोइ थींदो आहे? अपीयर. ॾिसण में काई शइ ईंदी आहे असांखे, बिकम थियणु, गेट हासिलु थियणु, फील नज़र अचणु, लुक साॻियो नज़र अचणु, सीम साॻी शइ, स्टे तरसणु, आर साउंड. जेकॾहिं इहे लफ़्ज़ बि अचनि उन्हनि खां पोइ बि जेकॾहिं को
एडजेक्टिव आहे या काई बि शइ आहे त उन खे असां कॉम्प्लीमेंट ई काउंट कंदा आहियूं। सम्झ में अचे वई? हाणे वधीक चवे थो त यूनिट नंबर 104.2 ते ॾिसो, पर हाली असां उनखे छॾियूं था, हाली असां बेसिक कवर था कयूं। नंबर 4 सब्जेक्ट वर्ब एडवर्बियल। एडवर्बियल माना ज़र्फ़ी, उहो जेको ज़र्फ़ी ॿुधायोमांव न। इट इज़ ऑन माई फुट। ऑन माई फुट इहो एडवर्बियल हिकिड़ो असांजो फ़िक्रो आहे, उन जे करे असां हिनखे एडवर्बियल लिखंदा आहियूं। इट इज़ ऑन माई फुट, उहो मुंहिंजे पेर ते आहे। देयर हाउस इज़ नियर बाय, उन्हनि जो घर बिल्कुलु वेझड़ो ई आहे। इन एडवर्बियल कैन बी अ प्रीपोजिशनल फ्रेज। हाणे प्रीपोजिशनल ॾिसो, मथे ऑन इस्तेमालु थियल अथव या नियर बाय, इहे प्रीपोजिशन्स आहिनि, उन खे एडवर्बियल तॾहिं थो चयो वञे। एग्जाम्पली ग्रेशिया ऑन माई फुट, और इन एडवर्ब एग्जाम्पली ग्रेशिया नियर बाय। नंबर 5 सब्जेक्ट वर्ब ऑब्जेक्ट ऑब्जेक्ट। ओहो ओहो, हिते वरी ॿ ऑब्जेक्ट ॾिना विया आहिनि, हिकिड़ो सिधो ऑब्जेक्ट यानी फाइल, ॿियो अणसिधो जेको हूंदो आहे। इट्स गिविंग मी बैक एक, इहो मूंखे पुठीअ में सूर विझी रहियो आहे या ॾेई रहियो आहे। त मी बि ऑब्जेक्ट आहे, बैक एक बि ऑब्जेक्ट आहे। डेविड बॉट मिलेनी अ प्रेजेंट, डेविड मिलेनी जे लाइ हिकु तोहफ़ो ख़रीद कयो। We use two objects after verb like give and send. हाणे असां ॿ ऑब्जेक्ट इस्तेमालु कंदा आहियूं ॾियण या मोकिलण जे लाइ। अहिड़े क़िस्म जा काफ़ी ॿिया बि वर्ब्स आहिनि, सिर्फ़ु इहे ॿ न आहिनि। सी यूनिट 3 टे यूनिट में वधीक इहा शइ डिस्कस कई वई आहे, पर जीअं मां पहिरियों तव्हांखे चई आयमि त पहिरियों असां हे कयूं, थोरा घणा थालीअ में भला थोरो थोरो अॻिते वधंदा वेंदासीं त फ़ाइदो थींदो तव्हांखे बि असांखे बि। नंबर 2 adverbials. We can add adverbials to all the 5 main structures. असां ही जेके ज़र्फ़ी जेके वधा आहिनि, असां इन्हनि जेके ख़ासि बनावतूं आहिनि 5 क़िस्मनि जूं, असां इन्हनि में इस्तेमालु करे सघूं था। उहे जेके मथे 5 पढ़ी आया आहियूं। We can my arms are aching terribly. हाणे पहिरियों जुमिलो छा हुयो? My arms are aching. हिते जुमिलो ख़तमु हुयो, पर केतिरे क़दुरु उहे सूर करे रहियूं आहिनि? Terribly. My arms are aching terribly. बस मुंहिंजूं ॿाहूं जेके आहिनि सफ़ा भॼी रहियूं आहिनि सूर में, यानी तमामु घणो उन्हनि में सूर थी रहियो आहे। I really need a rest. मां खे वाक़ई आराम जी ज़रूरत आहे। Of course, this piano is heavy. बेशक ही पियानो ॾाढो ॻोरो आहे। Fortunately, क़िस्मत सां their house is nearby. उन्हनि जो घर वेझड़ो आहे। To everybody's surprise, to everyone's surprise, हर हिक जे हैरत जे लाइ डेविड एक्चुअली बॉट मिलेनी, यानी हर हिक खे हैरान करण जे लाइ, हर हिक खे हैरान करण जे लाइ डेविड एक्चुअली बॉट मिलेनी अ प्रेजेंट yesterday. हाणे ॾिसो हिते एक्चुअली yesterday to everyone's surprise, इहे असांजा एडवर्बियल इस्तेमालु थियल आहिनि, कॉम्प्लीमेंट्स इस्तेमालु थियल आहिनि। डेविड एक्चुअली बॉट मिलेनी अ प्रेजेंट yesterday. डेविड दर हक़ीक़त जेको आहे सो मिलेनी जे लाइ कल्ह कोई तोहफ़ो ख़रीद कयो। हाणे वधीक ही शइ आहे 34 36 वर्ड ऑर्डर इन क्वेश्चन्स। मज़ीद इहे टॉपिक्स आहिनि जेके अॻिते हली असां पढ़ंदासीं। हाणे हे त सम्झ में अची वियो न? हा, सम्झ में अची वियो? बिल्कुलु अची वियो हूंदो। त पोइ हाणे तव्हां खां वठंदासीं इजाज़त, पर जेकॾहिं तव्हां असांजे चैनल खे लाइक न आहे कयो त लाइक करे छॾिजो यार, लाइक करे छॾिजो, ऐं सब्सक्राइब न आहे कयो त सब्सक्राइब बि कजो,
त जीअं तव्हांखे असांजा ईंदड़ अपडेटेड वीडियोज़ तव्हांखे मिलंदा रहनि। ख़बर त अथव पर असां बि आदत खां मजबूर आहियूं चवण खां त मतां कॾहिं कॾहिं इंसान खां विसरी वेंदी आहे ॻाल्हि न। ठीकु आहे त पोइ हाणे चाहींदासीं इजाज़त। अल्लाह हाफ़िज़, टेक केयर, बाय बाय।